धन्यवाद महोदय जी मुझे पवित्र ग्रंथ संविधान पर बोलने का मौका दिया अध्यक्ष महोदय हमारा देश 15 अगस्त 1947 को आजाद हुआ डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर सहित विद्वानों की संविधानिक पीठ ने लंबी जद्दोजहद के साथ हर एक पहलू की बारीकी से सोच समझ कर छब्बीस जनवरी 1950 को हमारे देश को संविधान की अमूल्य अतुल्य भेंट दी हमारा प्रदेश दमन और दीव गोवा के साथ देश की आजादी के लगभग चौदह साल के बाद नाइनटीन में आजाद हुआ हमारा प्रदेश की यह आज़ादी भारत देश की ही देन है जिन्होंने हमें पुर्तगालियों की लंबी गुलामी से मुक्ति दिलाई हमारा प्रदेश 14 साल बाद आजाद हुआ जिसके चलते हमारा प्रदेश देश की बाकी राज्यों की तुलना में बहुत ही पिछड़ा हुआ है और दुखद है कि पिछड़ता ही जा रहा है इससे बड़ा दुखद और दुर्गा दुर्भाग्यपूर्ण तो यह है कि देश की आज़ादी के इतने इतने साल बीत जाने के बावजूद भी हमारा प्रदेश लोकशाही की लोकतांत्रिक प्रणाली की मुख्य धारा का हिस्सा नहीं बन पाया है हमारा संविधान कहता है कि किसी भी प्रदेश को छह महीने से ज्यादा राष्ट्रपति शासन में नहीं रखा जाना चाहिए पर हम तो हमारे प्रदेश की आजादी से ही राष्ट्रपति पति शासन में जीने के मजबूर है पूरे देश की तरह हमारे प्रदेश में कब पूर्ण लोकशाही की लोकतांत्रिक प्रणाली लागू होगी क्या हमें पूर्ण लोकशाही का अधिकार नहीं है अध्यक्ष महोदय जी हमारा संविधान समानता की बात करता है पर कहा है समानता लोकशाही की लोकतांत्रिक प्रणाली में जो हक और अधिकार अन्य राज्य के लोगों को मिलते हैं वैसे हक और अधिकार हमारे प्रदेश के लोगों को क्यों नहीं मिल पा रहे हैं लोकशाही की लोकतांत्रिक प्रणाली के तहत अन्य राज्यों के लोगों के पास उनके हक और अधिकार देखे उनके पास लोकसभा राज्यसभा उनके पास स्टेट की विधानसभा महाराष्ट्र जैसे राज्य के लोगों के पास एम एल सी महापौर सहित की पावरफुल स्वराज्य संस्था इनकी तुलना में हमारे प्रदेश के लोगों के पास क्या है केवल एक लोकसभा हमारे पास राज्यसभा नहीं है स्टेट असेंबली नहीं है एम नहीं है महापौर तो छोड़ो लड़कड़ाती हुई स्वराज्य संस्था ही है जिनके पास कोई पावर नहीं है एक तरफ दूसरे राज्य के लोगों के पास इतना कुछ और हमारे पास केवल एक लोकसभा क्या ये समानता है अध्यक्ष महोदय जी हमारा संविधान हमें बहुत सारी शक्तियाँ प्रदान करता है किंतु हमारे प्रदेश में इन शक्तियों की अनुपालना नहीं हो रही है हमारे प्रदेश में स्थानीय प्रशासन द्वारा संविधान का बार बार गला घोटा जा रहा है महादेव जी भारत सरकार का पंचायती राज संविधान संविधानिक संशोधन स्थानीय संस्थाओं को शक्ति देता है भारतीय संविधान का तहत्तरवा संशोधन अधिनियम पंचायती राज व्यवस्था को मजबूती देता है तो चौहत्तरवा शहरी निकायों को मजबूती प्रदान करता है पर महोदय जी हमारे स्थानीय प्रशासन ने भारत सरकार के संविधानिक संशोधनों में लोकसभा और राज्यसभा सहित की जरूरी मंजूरी के बिना ही तहत्तरवें दो मिनट तो दीजिए सर तो मैंने बोलना शुरू किया अब हमें तो हमारे पास राज्यसभा लोकसभा कुछ भी नहीं हम कहा बोलेंगे सर दो, दो मिनट तो दीजिए मैम अपनी बात खत्म मिनट महोदय जी हमारे स्थानीय प्रशासन ने भारत सरकार के संवैधानिक संशोधनों में लोकसभा और राज्यसभा सहित सभा मंजूरी जरूरी मंजूरी के बिना ही तिहत्तरवे और चौहत्तरवे जैसे संवैधानिक संशोधनों अधिनियमों में सुधार कर लिया और प्रदेश की स्वराज्य संस्थाओं को दिए गए सारे पावर छीन लिए अब स्वराज्य संस्था किसी को नोटिस या एन तक नहीं दे सकती अरे पिछले सात सात सालों से स्वराज्य संस्थाओं को फंड नहीं दिया गया है महोदय जी एक बात कहना चाहता हूँ उन्नीस दिसम्बर हम, हमारे हमारे प्रदेश का मुक्ति दिन का पर्व है और हम उस दिन मुक्त हुए थे महोदय जी लास्ट है महोदय जी उन्नीस दिसंबर हम हर साल हमारे प्रदेश के मुक्ति दिवस के रूप में मनाते आए थे वो पिछले छह सात सालों से स्थानीय प्रशासन ने बंद कर दिया okay. यहाँ तक कि मुक्ति दिवस के दिन की सार्वजनिक छुट्टी तक निकाल दी गई, okay. हमारे हमारे लिए जितना महत्वपूर्ण पंद्रह अगस्त है उतना ही महत्वपूर्ण हमारे प्रदेश का मुक्ति दिवस मुक्ति दिन का मनाना भी हमारा अधिकार नहीं है જર્મન્સ ન્યૂઝ ચેનલને આર્થિક મદદ થાય તે માટે હવે સબસ્ક્રાઇબની સાથે સાથે તેની જ બાજુમાં જોઈન બટન આવ્યું છે તો દર્શક મિત્રોને અપીલ કરવામાં આવે છે અને વિનંતી કરવામાં આવે છે કે જોઈન બટન દબાવી તેમાં ચાર ઓપ્શન છે ચાર ઓપ્શન તમે માસિક આર્થિક મદદ જનમંચને આપી શકો છો તમે જર્મન્સ ન્યૂઝ ચેનલના મેમ્બરશિપ લઈને આર્થિક મદદ મળે તો હાથ મજબૂત થઈ શકે અને અમે પણ આ રીતે સમાચાર આપી ધન્યવાદ દમણની જનતા માટે ખુશખબર ઈ નેસરવાનજી એન્ડ કંપની પેટ્રોલ પંપની બીજી શાખા બામણ પૂજા ચેકપોસ્ટ પાસે એટલે કે પૂજા કોસ્ટલ હાઈવે ચાર રસ્તા પર આવેલા ઘડિયાળ નજીક મોટી દમણ ખાતે શરૂ થઈ ચુકી છે હવે આપને સીએનજી ભરાવવા માટે દમણ છોડી અન્ય રાજ્યમાં જવાની જરૂર પડશે નહીં નાની દમણ ખાતે આવેલા ઈ નેસરવાનજી એન્ડ કંપની પેટ્રોલ પંપ આપના માટે લાવ્યા છે સીએનજી પંપની સુવિધા ઈ નેસરવાનજી એન્ડ કંપની પેટ્રોલ પંપ કાર્યક્ષમતા સગવડતા અને ઇકો ફ્રેન્ડલીનેસ પર ધ્યાન કેન્દ્રિત કરીને ઉચ્ચ સ્તરની ઈંધણ સેવાઓ પ્રદાન કરે છે દમણના મધ્યમાં સ્થિત અમારી આધુનિક સુવિધા તમારા વાહન માટે સ્વચ્છ અને કાર્યક્ષમ ઊર્જા સુનિશ્ચિત કરીને પેટ્રોલ ડીઝલ અને સીએનજીના વિકલ્પો પ્રદાન કરે છે અમારો સમર્પિત સ્ટાફ ઝડપી અને મૈત્રીપૂર્ણ સેવા પ્રદાન કરે છે તો આજે જ અમારા પંપની મુલાકાત લો અમારું સરનામું છે ઈને સરવાનજી એન્ડ કંપની પેટ્રોલ પંપ રાજીવ ગાંધી સેતુની સામે દમણ સિટીમાં અને અમારી બીજા શાખાનું સરનામું છે ઈને સરવાનજી એન્ડ કંપની પેટ્રોલ પંપ બામણ પૂજા કોસ્ટલ હાઈવે ચાર રસ્તા પર આવેલા ઘડિયાળ નજીક બામણ પૂજા ચેકપોસ્ટ પાસે મોટી દમણ તો રાહ જુઓ છો સીમલેસ પર્યાવરણીય રીતે સભાન બળતણ અનુભવ માટે ઈ નેસરવાનજી એન કંપની પેટ્રોલ પંપ પસંદ કરો જે તમને અને તમારા વાહનોને હંમેશા ચાલતા રાખશે દમણમાં પ્રખ્યાત યસ સિરામિક એન્ડ પ્લાયવુડ જે છેલ્લા 20 વર્ષથી મોટી દમણમાં કાર્યરત છે જ્યાં તમને સેનિટરી વેર સ્ટાઇલ ફેન્સી સીપી બાથ ફિટિંગ્સ એન્ડ એક્સેસરીઝ પીવીસી પાઇપ ફિટિંગ્સ એસએસ સિંક વોટર ટેન્ક્સ એન્ડ પ્લાયવુડ વગેરે

Mm-hmm.